वही पे लाइन बा। अरे पुतावा को पुत भले अरे होई उजिउआ के गाई हो खेले तमाई माटियों के हो खेले तमाई हो खेले माई माटियों के हो खेले तमाई हो खेले केहू दुनिया में कतनो दुलारी कहीं हो खेली महतारी हरि पुतावा को पुत भले होई उजिउआ के गाई हो खेले पुतावा को पुत भले हो खेले माई माटियों के हो खेले तमाई हो खेले माई माटियों के हो खेले तमाई हो खेले। क्या बात है? हम पूजनी तक का पूजनी। हम जब छोट रहे थे गीत गौले रहनी कि हम पूजनी तक का पूजनी पूजले देवता महान बा। प्रभु श्री राम जी एगो माई के कहला पर अपन राजपाट छोड़ के 14 वर्ष खातिर जंगल में चल गई। तो देवता लोग पूजले बा लेकिन हमनी के माई के पूजल भुला गए बने सब। गाना के भाव बा अरे करे चरनिया में बस चारों धाम हो कादो तू केदारनाथ घूमता रह बद्रीनाथ घूमता रह वैष्णो देवी माई के जाता रहा माई की दवाई लिख दे तो कोनो फल ना मिले। अरे करे चरनिया में बस चारों धाम हो एक करे के पूजले कन्हैया श्री राम हो बस चारों धाम हो एक करे चरनिया के पूजल श्री राम हो। और आप लोग के जब तकलीफ होला तो आप लोग माई के नु याद करें लोग जितना ऐजा लोग बा जब भी दुख तकलीफ में होला तो माई के याद कर जो माई हमने के पैदा कैले बिया तो जई लाइन आवता दुख में ओढ़ावे आंसू अचारा। दीनानाथ पांडे जी उतने याद था बहुत सारा प्यार दुख में ओढ़ावे आंसू अचारा